हर साल वांगुरु हिन साल बि ईद जे पहिरें ॾींहं ते काज़ी अहमद लग सैयद शेर अली शाह जी दरगाह ते तारीख़ी मलाखड़ो थियो, जंहिंमें सिंध जे नाले वारनि पहलवाननि क़ुर्बान होथी पोटरो, जान मोहम्मद लुंड, सैयद नजफ़ अली शाह ऐं ॿियनि केतिरनि ई पहलवाननि हिसो वरितो, जिते सिंध जे मशहूरु पहलवान सैयद नजफ़ अली शाह उहो सरियाम ऐलान कयो त जंहिं बि पहिरें जोर जे पहलवान में दम आहे त मूंसां मुक़ाबिलो करे। सैयद नजफ़ अली शाह जे ऐलान खां पोइ कई कुंदर मैदान ते लथा, जिते सैयद नजफ़ अली शाह सिंध जे मशहूरु पहलवाननि जान मोहम्मद लुंड, क़ुर्बान होथी पोटरो ऐं ॿियनि केतिरनि ई पहिरें जोर जे पहलवाननि खे शिकस्त ॾिनी। सैयद नजफ़ अली शाह खे मुदाहन वॾो दाद ॾिनो। उनखां अलावा पहलवान ते इनाम जी बरसात कई वई। सैयद नजफ़ अली शाह हिकु वॾो इनाम पिणु हासिलु कयो। उहो इनाम यकीनन कंहिं एज़ाज़ खां घटि न आहे। सैयद नजफ़ अली शाह मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त आऊं सॼे पाकिस्तान में मुक़ाबिला कया आहिनि, सिंध, पंजाब, बलोचिस्तान यानी कि सॼे पाकिस्तान में मूं मुक़ाबिला कया आहिनि। हिन ॿुधायो त आऊं पहलवान माशूक़ अली बुगटी खां मुतासिर थी हिन फील्ड में आयसि। तुंहिंजो तो साथ खपे, मुंहिंजा दुश्मन वधी विया थी, गॾो खाइणा पीअण वारा, गॾो खाइणा पीअण वारा, बुग़्ज़ दिल में रखी विया थी, जानी तुंहिंजो तो साथ खपे, मुंहिंजा दुश्मन वधी। Subscribe now and press the bell icon. Never miss an update. जानी तुंहिंजो तो साथ खपे, मुंहिंजा दुश्मन वधी विया थी, गॾो खाइणा पीअण वारा, गॾो खाइणा पीअण वारा, बुग़्ज़ दिल में रखी विया थी, जानी तुंहिंजो तो साथ खपे, मुंहिंजा दुश्मन वधी